नमस्कार आज हूँ अक्टोबर 4 तारिख शनिवार चलतु नजर पकड़ा आज किसी गुरुत्वपूर्ण खबर उपरे जदि आपण मैंने आम चैनल को नुआ कर भल पाइबा सर्व गोटे गोटे लाइक कर दिंतु आ पाखर आसुवा बेल आइकन उपर क्लिक कर दियंतु जहाद्वारा सर्वप्रथमे आम वीडियो पाई परिबे। आज प्रथम खबर तीव्र बेगर माड़ी आसुची वर्षर प्रथम बात्या शक्ति। हाँ आज्ञा आरब सागर में सृष्टि है बात्या शक्ति जहाँकि आगामी 24 घंटे नहीं पारे भीषण बात्या रूप पर प्रलय रचिबा संभावना रही। पाणीपाग विभाग निश्चित करिछि जे उत्तर आरब सागर उपर थिबा गभीर डिप्रेशन एक घूर्णिझड़ में परिणत होइछि। यह पश्चिम दक्षिण पश्चिम दिग को गति करिवो एवं आगामी 24 घंटा मध्य एक भयंकर घूर्णिझड़ में परिणत है। आईएमडी पूर्व सूचना देइथिले जे उत्तर पूर्व आरब सागर उपर एक गभीर डिप्रेशन 12 किलोमीटर बेगर पश्चिम उत्तर पश्चिम आड़ को गति करुछि। अक्टोबर 3 तारिख सकाळ 8 अधे समय डिप्रेशन टी द्वारा को प्राय 240 किलोमीटर पश्चिम दक्षिण पश्चिम एवं पोरबंदर 270 किलोमीटर पश्चिम केन्द्रीभूत थिला। एही डिप्रेशन पश्चिम उत्तर पश्चिम दिग को गति करी आगामी 3 घंटा मध्य एक घूर्णिझड़ में परिणत होबार संभावना रही। यह पर प्रथमे प्राय पश्चिम आड़क एवं पर पश्चिम दक्षिण पश्चिम दिग को गति करिवो एवं आगामी 24 घंटा मध्य एक भयंकर घूर्णिझड़ में आहरी शक्तिशाली हेबो। इनसेट 3D सैटेलाइट चित्र उत्तर पूर्व आरब सागर उपर एक घूर्णि बलय देखा जाउछि। विक्षिप्त भाव में विक्षिप्त निम्न एवं मध्य मेघ तीव्र अति तीव्र परिचालन सहित उत्तर एवं संलग्न केंद्रीय आरब सागर एवं कच्छ अंचल कच्छ उपसागर उपर दृश्यमान होउछि। परवर्ती खबर 2 वर्ष कम बयस पिला खास एवं ठंडा औषध मना। 2 वर्ष कम बयस पिला काश औषध दि जापर ना। एणिकी 2 वर्ष कम वयस्क शिशु को काश एवं ठंडा औषध सह कफ सिरप मना। मार्गदर्शिका जारी कला स्वास्थ्य सेवा महानिर्देशालय। साधारणतः 5 वर्षर पिला औषध सुपारिश करा जाए ना। तेणु एणिकी 2 वर्ष कम वयसर पिला कफ सिरप दिज्व ना। समस्त राज्य और केन्द्र शासित अंचल DGHS परामर्श निकट में महाराष्ट्र और मध्य प्रदेश में कफ सिरप खाई 11 जन शिशुंर मृत्यु होता अभियोग होता। जहाँपर एक्शन मोड को आसी स्वास्थ्य सेवा महानिर्देशालय एवं पर यह निर्देश जारी कर। परवर्ती खबर श्रीमंदिर में आरंभ है कार्तिक नीति। श्री राधा दामोदर बेश भक्तों को दर्शन देले महाप्रभु। श्रद्धालु माने महाप्रभु बेश दर्शन कर सान्निध्य लाभ कर। एकादशी तिथि अर्थात आज महाप्रभु निकट में बालभोग नीति आरंभ होइछि। सेपटे श्रीक्षेत्र में किसी महिला संकल्प कर कार्तिक व्रत आरंभ कर। ऐसिन शुक्लपक्ष एकादशी तिथि श्रीमंदिर में आरंभ होइछि पवित्र कार्तिक नीति। सकाळे द्वारपीठ निपन्न पर अन्यान्य नीति करा जायतिला। श्री राई दामोदर बेश सह बालदूप नीति बढ़ीला। महाप्रभु आज राधा दामोदर बेश भक्तों को दर्शन देउछंती। कार्तिक व्रत करिथिबा व्रतधारी एही बेश दर्शन कर आशीर्वाद भिक्षा करुछंती। कार्तिक पूर्णिमा पर्यंत श्रीमंदिर में बालभोग लगी हेबार परंपरा रही। सेपटे आज श्रीमंदिर सेवायत और पुरी महिला माने संकल्प कर कार्तिक व्रत आरंभ कर। कुमार पूर्णिमा परदिन आरंभ हो कार्तिक व्रत। श्रीक्षेत्र में सबु वर्ष भली ए वर्ष हबिष्याणी निःशुल्क रहाणी व्यवस्था। जे माने एथिरे पंजीकरण करिसेंती सेमानक पई सरकार पक्षरु स्वतंत्र व्यवस्था होईछि। व्रतधारी माने मासे काल 4टी हबिष्याणी निवास रही व्रत पालन करेंगे। गत वर्षर अभिज्ञता आधार में ए वर्ष आहरी भल भाव यह परिचालन करने को योजना करिछि श्रीमंदिर प्रशासन। श्रीमंदिर में कार्तिक नीति और हबिष्याणी भिड़ को दृष्टि रखी पुलिस प्रशासन पक्षर कर स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था। हबिष्याणी श्रृंखलित दर्शन उपर गुरुत्व देछि प्रशासन। परवर्ती खबर गभीर अवपात प्रभाव में राज्य में वर्षा जारी। गोपालपुर निकट में ओडिशा उपकूल अतिक्रम कला गभीर अवपात। यह उत्तर उत्तर पश्चिम दिगरे दक्षिण ओडिशा दे आगक गति कर संभावना रही। आज धीरे धीरे दुर्बल हो अवपात परिणत हो। यार प्रभाव में सारा राज्य में वर्षा लगी रही। किछि स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा होछि। एने आज 7 जिला को रेड 16 जिला को ऑरेंज अलर्ट जारी कर आंचलिक पाणीपाग विभाग। भीषण वर्षा नहीं पुरी गंजाम गजपति रायगढ़ कोरापुट कलाहांडी और कंधमाल को रेड अलर्ट जारी करिछि पाणीपाग केन्द्र। बिजुली घड़घड़ी सह वर्षा को नहीं मयूरभंज बालेश्वर भद्रक केन्द्रापड़ा जगतसिंहपुर जाजपुर कटक खोर्धा नयागढ़ ढेंकानाल अनुगुल बौद्ध सोनपुर बलांगीर नवरंगपुर और मालकानगिरी जिला को ऑरेंज अलर्ट जारी कर। नुआपड़ा बरगढ़ संबलपुर झारसुगुड़ा देवगढ़ सुंदरगढ़ केउंझर जिले में येलो वार्निंग जारी होइछि। वर्षा सांगक पवनर बेग अधिक रहिबो। बालेश्वर बाहानगर सर्वाधिक 105 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होइतिबा बेले एहार प्रभाव में ट्यून सिटी लगी रही। परवर्ती खबर चारिधाम को यात्रा करने एबे किछि लोकों भिड़ बढ़िबारे लागिछि किंतु एबे कबाट बंद होगा स्थिति सामना को आसी। चारिधाम यात्री बद्रीनाथ केदारनाथ यमुनोत्री एवं गंगोत्री खूब शीघ्र कबाट बंद होबार लगी। विजया दशमी दिन बद्रीनाथ धामर कबाट बंद होबार
ମୁହୂର୍ତ୍ତ ବାହାର କରାଯାଇଥିଲା। ବିଜୟା ଦଶମୀ ଦିନରେ ବଦ୍ରିନାଥ ଧାମର କବାଟ ବନ୍ଦ କରାଯାଇଥିଲା। ଏହା ପୂର୍ବରୁ କେଦାରନାଥ, ୟମୁନେତ୍ରୀ ଏବଂ ଗଙ୍ଗୋତ୍ରୀ କବାଟ ଶୀଘ୍ର ବନ୍ଦ ହେବା ତାରିଖ ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ଯଦି ଆପଣ ଅକ୍ଟୋବରରେ ଯିବା ପାଇଁ ଭାବୁଛନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରଥମେ ଜାଣିନିଅନ୍ତୁ କେବେ ବନ୍ଦ ରହିବ ଚାରିଧାମ। ବିଜୟା ଦଶମୀରେ ପାବନ ଅବସରରେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା ପରେ ପଣ୍ଡିତମାନେ ଚାମୋଲି ଜିଲ୍ଲାରେ ଥିବା ପ୍ରସିଦ୍ଧ ବଦ୍ରିନାଥ ମନ୍ଦିରର କବାଟ ବନ୍ଦ କରିବାର ମୁହୂର୍ତ୍ତ ବାହାର କରିଛନ୍ତି। ଅଧିକାରୀ ଅନୁସାରେ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ ଉଚ୍ଚରେ ଥିବା ଉଚ୍ଚ ଗଡ଼ୱାଲ ହିମାଳୟରେ ଥିବା ଏହି ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ତୀର୍ଥସ୍ଥାନର କବାଟ ଆସୁଥିବା ନଭେମ୍ବର 25ରେ ବନ୍ଦ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟା 2 ପ୍ରହର 2:56 ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଶୀତ ସମୟ ପାଇଁ ଏହି ଧାମଗୁଡ଼ିକ ବନ୍ଦ ହୋଇଯିବ। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଏହି ବର୍ଷ କେଦାରନାଥ ଧାମ ଏବଂ ୟମୁନେତ୍ରୀ ଧାମର କବାଟ 23 ଅକ୍ଟୋବରରେ ବନ୍ଦ ହେବାକୁ ଯାଉଛି। ସେଠାରେ ଥିବା ଗଙ୍ଗୋତ୍ରୀ ଧାମର କବାଟଗୁଡ଼ିର ପରଦିନ ବନ୍ଦ ହେବ। ଯେଉଁ ଭକ୍ତମାନେ ଏଭଳି ପବିତ୍ର ସ୍ଥଳରେ ଯାଇ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେମାନେ କବାଟ ବନ୍ଦ ହେବା ପୂର୍ବରୁ ଦର୍ଶନ କରିପାରିବେ। ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଚାରିଧାମ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ଥିବା ହିମାଳୟ ଉଚ୍ଚ କ୍ଷେତ୍ରରେ ରହିଛି। ଏହି କାରଣରୁ ଥଣ୍ଡା ସର୍ଦ୍ଦି ଯୋଗୁଁ ଭୀଷଣ ମାତ୍ରାରେ ଥଣ୍ଡା ଅନୁଭବ ହୋଇଥାଏ, କାରଣ ଏଠାରେ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ବରଫ ଜମିଥାଏ। ଏହିପରି ପରିବେଶକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ପ୍ରତିବର୍ଷ ଅକ୍ଟୋବର ଓ ନଭେମ୍ବର ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କ ପାଇଁ ବନ୍ଦ କରିଦିଆଯାଏ। ଏହାପରେ ପର ବର୍ଷ ଏପ୍ରିଲ ଓ ମେ ମାସରେ ପୁଣି ଥରେ କବାଟ ଖୋଲି ଦିଆଯାଏ। ଚାରିଧାମ ଯାତ୍ରା ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ଥିବା 4 ପ୍ରମୁଖ ସ୍ଥାନରେ ରହିଛି। ବଦ୍ରିନାଥ, କେଦାରନାଥ, ଗଙ୍ଗୋତ୍ରୀ, ୟମୁନେତ୍ରୀର ଯାତ୍ରା ଅଟେ। ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଯାତ୍ରୀ ହରିଦ୍ୱାର ବା ହୃଷିକେଶରେ ପହଞ୍ଚିଥାନ୍ତି, ଯେଉଁଠାରୁ ଟ୍ୟାକ୍ସି କିମ୍ବା ପ୍ରାଇଭେଟ୍ ବସ୍ରେ ଚାରିଧାମ ଯାତ୍ରା କରିଥାନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତୀୟ ସେନା ମୁଖ୍ୟ ଜେନେରାଲ ଉପେନ୍ଦ୍ର ଦ୍ୱିବେଦୀ ପାକିସ୍ତାନକୁ ଏକ ବଡ଼ ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି। ସେନା ମୁଖ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ପାକିସ୍ତାନକୁ ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ତାକୁ ଆତଙ୍କବାଦ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ନଚେତ୍ ଏହା ଭୂଗୋଳ ବଦଳାଇ ଦେବ। ଭାରତର ସେନା ମୁଖ୍ୟ ପାକିସ୍ତାନକୁ ଏକ ଗମ୍ଭୀର ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି। ଜେନେରାଲ ଉପେନ୍ଦ୍ର ଦ୍ୱିବେଦୀ କହିଛନ୍ତି ଯେ ଅପରେସନ 2.0ରେ ସଂଯମତା ଅବଲମ୍ବନ କରାଯିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ପାକିସ୍ତାନ ମାନଚିତ୍ରରେ ବି ରହିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, 4G ସେବା ଆରମ୍ଭ ହେବା ପରେ BSNL ଏବେ ଏହାର eSIM ସେବା ଆରମ୍ଭ କରିଛି। ଯାହା ଦେଖାଯାଉଛି ଯେ BSNL ଏହାର ସେବାକୁ ଉନ୍ନତ କରିବା ଏବଂ ନୂତନ ସେବା ପ୍ରଚଳନ କରିବା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଘରୋଇ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ସହିତ ପ୍ରତିଯୋଗିତା କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା eSIM କେଉଁ ନେଟୱର୍କ କାମ କରେ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବଳ ରିଲାଏନ୍ସ ଜିଓ, ଏୟାରଟେଲ ଏବଂ ଭୋଡାଫୋନ ଆଇଡିଆ ଭଳି ଘରୋଇ ଟେଲିକମ୍ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ eSIM ସେବା ପ୍ରଦାନ କରୁଥିଲେ। ତଥାପି ଏବେ ସରକାରୀ ଟେଲିକମ୍ କମ୍ପାନୀ BSNL ମଧ୍ୟ ଏହାର ଗ୍ରାହକମାନଙ୍କ ପାଇଁ eSIM ସେବା ଆରମ୍ଭ କରିଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି BSNL ଉପଭୋକ୍ତାମାନେ ଏବେ କୌଣସି ଫିଜିକାଲ ସିମ୍ ବିନା କଲ୍ କରିପାରିବେ ଏବଂ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। 4G ପରେ eSIM ସେବା ଆରମ୍ଭ କରିବାରେ କମ୍ପାନୀର ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଏକ ଉତ୍ତମ ଉପଭୋକ୍ତା ଅଭିଜ୍ଞତା ପ୍ରଦାନ କରିବା। ଏହା ସ୍ପଷ୍ଟ ଯେ BSNL ଘରୋଇ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ସହିତ ପ୍ରତିଯୋଗିତା କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି ଏବଂ ଏହାର ସେବାଗୁଡ଼ିକୁ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଅପଗ୍ରେଡ୍ କରିବା ଏବଂ ନୂତନ ସେବା ପ୍ରଚଳନ କରିବା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପ୍ରାୟ 1 ଦଶନ୍ଧି ଧରି ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ କୋଟି କୋଟି କମ୍ପ୍ୟୁଟରକୁ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ୱିଣ୍ଡୋଜ୍ 10 ଏବେ ବିଦାୟ ଦେବାକୁ ଯାଉଛି। ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ଆନୁଷ୍ଠାନିକ ଭାବରେ ଘୋଷଣା କରିଛି ଯେ ୱିଣ୍ଡୋଜ୍ 10ର ସପୋର୍ଟ ଅକ୍ଟୋବର 14, 2025ରେ ଶେଷ ହେବ। ଅର୍ଥାତ୍ 14 ଅକ୍ଟୋବର ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କ କମ୍ପ୍ୟୁଟର ଆଉ କୌଣସି ସୁରକ୍ଷା ଅପଡେଟ୍, ନୂତନ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ କିମ୍ବା ବୈଷୟିକ ସହାୟତା ପାଇବ ନାହିଁ। ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟର ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ଦ୍ୱାରା ଭାରତରେ ଚାଲୁଥିବା ବହୁ ସଂଖ୍ୟାର କମ୍ପ୍ୟୁଟର ଅଲୋଡା ହୋଇଯିବ। ବିଶେଷ କରି କୋଭିଡ୍ ମହାମାରୀ ସମୟରେ କିଣାଯାଇଥିବା ପିସିଗୁଡ଼ିକ ବଦଳାଇବା ଭଳି ସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେବ। ଏହା ସାଧାରଣ ଗ୍ରାହକ, କ୍ଷୁଦ୍ର ସଂସ୍ଥା ଓ ବୃହତ୍ ଉଦ୍ୟୋଗଗୁଡ଼ିକୁ ଗୁରୁତର ପ୍ରଭାବିତ କରିବା ଆଶଙ୍କା ରହିଛି। ଯେହେତୁ କମ୍ପାନୀ ସୁରକ୍ଷା ଅପଡେଟ୍ ଓ ଅଫିସିଆଲ ବୈଷୟିକ ସହାୟତା ବନ୍ଦ କରିବ, ତେଣୁ ପୁରୁଣା ପିସି ଦୁର୍ବଳ ହୋଇଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନବରାତ୍ରି ଏବଂ ଦଶହରା ପର୍ବ ପରେ ସୁନା ମୂଲ୍ୟ ହଠାତ୍ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଗତ କିଛି ଦିନ ଧରି ବୃଦ୍ଧି ପାଉଥିବା ସୁନାର ମୂଲ୍ୟ 3 ଅକ୍ଟୋବର 2025ରେ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଆଜି ଭାରତୀୟ ବଜାରରେ 24 କ୍ୟାରେଟ ସୁନା 1,18,040 ଟଙ୍କା ରହିଛି। ସେହିପରି 22 କ୍ୟାରେଟ ସୁନା ଦର 1,08,200 ଟଙ୍କା ରହିଛି। ସେହିପରି ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱରରେ 24 କ୍ୟାରେଟ ସୁନା ମୂଲ୍ୟ 10 ଗ୍ରାମ ପିଛା 1,18,040 ଟଙ୍କା ରହିଥିବା ବେଳେ 22 କ୍ୟାରେଟ ସୁନାର ମୂଲ୍ୟ 1,08,200 ଟଙ୍କାକୁ ପହଞ୍ଚିଛି। ଅନ୍ୟପଟେ ରୂପା ମୂଲ୍ୟ କିଲୋ ପିଛା 1,51,000 ଟଙ୍କା ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ସମ୍ମାନ ନିଧି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଯୋଗ୍ୟ ଚାଷୀମାନଙ୍କୁ 3ଟି କିସ୍ତିରେ ବାର୍ଷିକ 6,000 ସିଧାସଳଖ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରାଯାଏ। ନିକଟରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ପଞ୍ଜାବ, ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶ ଏବଂ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ 27 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ବନ୍ୟା ପ୍ରଭାବିତ ଚାଷୀଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ 21ତମ କିସ୍ତି ଜାରି କରିଛନ୍ତି। ଅବଶିଷ୍ଟ ଚାଷୀମାନେ 21ତମ କିସ୍ତିର ଲାଭ କେବେ ପାଇବେ? ସାରା ଦେଶରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଚାଷୀ ଏହି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଛନ୍ତି। ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ଭାରତ ସରକାର ଦୀପାବଳି ପରେ ନଭେମ୍ବର ମାସରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ସମ୍ମାନ ନିଧି ଯୋଜନାରେ 21ତମ କିସ୍ତି ଜାରି କରିପାରନ୍ତି।
तथापि सरकार एपर्यंत प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजनार 21तम किस्ती पर तारीख घोषणा करना। परवर्ती खबर बिहार विधानसभा निर्वाचन पूर्व आरंभ होता मुख्यमंत्री महिला रोजगार योजना को मुख्यमंत्री नीतीश कुमार नेतृत्वाधीन सरकार एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप बोली विवेचना करा जाए। एही योजना अधीन मुख्यमंत्री आज 25 लाख महिला हिताधिकारी मध्य 2500 कोटी टंका जारी करिसेंती। एही योजना अधीन प्रारंभिक भाव 10,000 टंका प्रदान करा जाउछि। राज्य सरकार घोषणा करिसेंती जे जदि महिला हिताधिकारी माने सफलतार सहित आत्मनियुक्ति किंबा छोट व्यवसाय परिचालना करती तेबे सेमाने 2 लाख पर्यंत अतिरिक्त सहायता पई योग्य हेबे। ग्रामांचल रे जीविका दीदी भाव में परिचित 1.40 कोटी अधिक महिला स्वयं सहायक गोष्ठी सदस्यों विशाल नेटवर्क आर्थिक सहायता प्रदान करने सरकार यही अभियान आरंभ करिसेंती। एही योजना स्वयं सहायक गोष्ठी माध्यम कार्यकारी होउछि।